अगर आप भी चाहते हैं टॉप म्यूजिक भोजपुरी का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। स्नेही फिल्म्स भोजपुरी की शानदार प्रस्तुति। धोखा दे के दिल दे मोर निकोस गइल बा, देखे खातिर ओके जीव तरस गइल बा। ओ हमसे बोले ना हमार प्रेमिका के हुद भोत गइल बा। ओ हमसे बोले ना हमार प्रेमिका के हुद भोत गइल बा। कुछ नहीं खिजात हो, तोड़ी के मोबाइल फेंकलत करे नहीं बात हो। सुना ना फोन SMS करी, कुछ नहीं खिजात हो, तोड़ी के मोबाइल फेंकलत करे नहीं बात हो। जाने कैसे दूसरा पड़ला हाथ गइल बा। ओ हमसे बोले ना हमार प्रेमिका के हुद भोत गइल बा। ओ हमसे बोले ना हमार प्रेमिका के हुद भोत गइल बा। हमारे साथ आवे रोज कोचिंग स्कूल हो, छोड़े नहीं साथ वादा कहिले बा कबूल हो। ए हो हमारे साथ आवे रोज कोचिंग स्कूल हो, छोड़े नहीं साथ वादा कहिले बा कबूल हो। कसम वादा पल भर में झुलस गइल बा। आप सुन रहे हैं स्नेही फिल्म्स भोजपुरी को। प्रेमिका के हुद भोत गइल बा। ओ हमसे बोले ना हमार प्रेमिका के हुद भोत गइल बा। इंदल बाबूलाल कैसे रहबो